दोस्तों, आज की कहानी बा भूत बंगला के भाग दो। पिछला कहानी में हमनी के सुनले रही जा कि चारों दोस्त जब बंगला में गइल सन त चीखे के आवाज आइल। सब चीखे के आवाज सुन के डेरा गई रहसन। धीरे धीरे वो चीख धीमा हो गई त आग जला के कोई सब पार्टी करत रहसन। सबके वेशभूषा अंग्रेज के जैसन रहे। कुछ कमरा में आदिवासी औरत के साथ गलत करत रहसन। औरत चिल्लात रही सन। ई देख के राज आपन डंडा उठैलस और एक अंग्रेज पर चला देलस। डंडा चलाते ही अंग्रेज के आर पार हो गई और तबे चीख के आवाज आए लागल। कई गो अंग्रेज के तीर लाग गई रहे और एने से भी बंदूक चलत रहे। गोली के आवाज सुन के सब चिड़ई और जानवर एने ओने भाग गइलसन। एक एक करके सारा अंग्रेज मर गइलसन और ओहनी के सारा मेहरारू के भी गोली से छल्ली कर देलसन। कुछ लोग हाथ में तीर कमान ले आइल और चारों तरफ केहू के खोजे लागल और रसोईया से एगो औरत के पकड़ के ले आइल और ऊ औरत गिड़गिड़ात रहे और कहत रहे कि ओकर कोई कसूर नइखे, पर लोग ओकरा के बहुत मरलन और रस्सी में लटका के ओकरा के फांसी दे देलन। ओकरा बाद एक अजीब से महक चारों तरफ फैल गई और चारों ओर बेसुध से सबे गिर पड़ल। सवेरे सवेरे ओहनी के देखलसन कि कुछ नेपाली ओहनी के चारों तरफ घेर के खड़ा बाड़सन। एक आदमी ओकर नब्ज टटोलता। चेहरा पर पानी पड़े से सब उठ के बैठलसन और उठ के पूछे लगलसन कि ओहनी के एजा कैसे अइलसन। एक आदमी टूटल फूटल हिंदी बोलते हुए कहलस कि तू सब लोग जंगल में पड़ रह जा त हम एजा उठा के ले आइल बानी। सब के जान के आश्चर्य भइल कि ऊ सब 250 किलोमीटर दूर आ गए रहसन। चारों ओइजा से बस पकड़लसन और घुमावदार रास्ता से होते हुए 10 घंटा में भारत के सीमा पर पहुँचलसन। चारों के सर घूमत रहे त सब होटल में रहल ही उचित समझलसन। तबीयत खराब होखे के चलते ओहनी के डॉक्टर से मिललसन त डॉक्टर कुछ दवाई देलस, पर ओहनी के तबीयत में कोई फर्क ना पड़ल। होटल के मैनेजर बतैलस कि बगल के गांव के कुछ लोग झाड़ फूक करके सही करेला। अगर तू लोग के विश्वास होखे त हम बुलाई। सब हाँ कह देलसन त एगो नौजवान आइल और धुआं करके पता ना का मंत्र बुदबुदाए लागल। फिर दौड़ते हुए भागल और कहलस कि तू दोनों एजे बैठल रह जा। कुछ देर में एक बूढ़ आदमी आइल और ऊ चारों के देख के आश्चर्य करे लागल कि तू लोग जिंदा कैसे बाँच गइल जा। सब पूरा कहानी सुनैलसन और राज बतैलस कि ऊ अंग्रेज पर लाठी चला देले रहे। तब बूढ़ा हंसते हुए कहलस कि ऊ भूत के स्थान ह। तू लोग के अंदर दया रहे एसे तू चारों के जान बाँच गई, वरना पिछला 40 साल में ओइजा जे जाला से मर के ही आवेला। सिर्फ हम ही वापस आई रही। हम शिकार करे बंदूक लेके गई रही और हम एक गोली एक दुष्ट अंग्रेज पर दाग देनी, यही कारण शायद हम बच गईनी। आत्मा के साथ तू लोग बहुत देर रह जा, एह कारण तू लोग के शक्ति छीन हो गइल बा। कुछ दिन में तू लोग ठीक हो जइबा जा। एकरा बाद सब हॉस्टल लौट गइलसन। 1 महीना के बाद फाइनल परीक्षा रहे और ओकरा बाद सब अपना अपना घरे लौट आइल। अभय, राज और गौरव तीनों बिजनेस करत रहसन।
नवीन एक पुस्तकालय में लाइब्रेरियन के कार्य करत रहे। एक पुरान किताब पढ़ के ऊ आपन पुरान दोस्त के कॉन्फ्रेंस कॉल लगैलस और बतावे लागल कि एक अंग्रेज के दूत नागालैंड के युद्ध के बाद गायब बा। उनकर तस्वीर बिल्कुल जंगल वाला अंग्रेज के तरह ही बा। त सब एक सुर में कहे लगला सन कि दोस्त, अब हमनी के कोई एडवेंचर नइखे करे के, अब हमनी के बाल बसदार मानी जा। नवीन अगला दिन किताब रेक पे सजा के रख देलस त एक नियमित आवे वाला लइका कहलस कि सर, ई बकवास बात पर रउरा विश्वास करी ना। हम ई किताब पढ़ले बानी। एकरा अनुसार पूरा रूप भूत बन गईल बा और जंगल के केहू डाक बंगला में रहेला। त नवीन मुस्कुराते हुए कहलस कि हम ओह भूत से मिलल बानी, ओह डाक बंगला में गईल बानी। दोस्तों, ई कहानी एजे समाप्त होता। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल।